हमारा नाम है के बतिया उरांव और गांव झीकी और हम लापुंग प्रखंड से राजीव पढ़ा प्रार्थना सभा कर प्रखंड अध्यक्ष है। 21 दिन और 9 दिन कर उपवास, इस सरना माई कर महिमा कैसन होलक और इमन बिना एक टिपा पानी कर ना अन्न कर इमन 21 दिन कैसे जिंदा रहला, कैसे इमन कर चले घुले के शक्ति मिललक, आज विश्वास जरूर होलक होते। और मैं कहे के चाहबो कि हम इनकर ए मुंडा और उरांव समाज का ही धर्म नहीं है। हम इनकर आदिवासी के अंतर्गत जे भी हम इनकर बहुत तरह कर जाति है, चीक बड़ाइक है, लोहरा है, महली है, सब कोई हम इनकर सरना में आवे ना। तो उरांव और मुंडा कर ही ये धर्म नहीं है। हम इनके महली भाई मन है, लोहरा भाई मन है, तो सब कोई के शामिल हुए है, सब कोई के सम्मिलित हुए है। आज हम इनकर लापुंग प्रखंड में लोहरा समाज भी जागे के लायक है। लोहरा समाज भी अपन जगह जगह में मीटिंग करे के लायक है अपन धर्म के प्रति। अगर तुहिन के लालपुर गांव से अगर पता नहीं के तो तुहिन कर लापुर प्रखंड कर लोहरा समाज कर अध्यक्ष हम इनकर बड़ागाई गांव कर सुखू लोहरा है, सुखू भाई है। हम इनकर अवर करम पूर्व संध्या जे 21 सितंबर के मना रही, उ दिन ज्यादा हम इनकर उरांव मुड़ा भाई से ज्यादातर लोहरा समाज का भाई मन शामिल हो रहे हैं उनका प्रार्थना सभा में। और जब हम लापुंग प्रखंड में, हमार मायके है के गुमला जिला में, एक गांव हमार भरनो भी पड़ेला और एक गांव हमार अम्बुआ भी पड़ेला। फिर लेकिन हमार बाप अम्बुआ में रहते, हमार अम्बुआ से हमार शादी ब्याह। और जब मैं शादी हो के आली लापुंग प्रखंड में, कहीं हमके सरना झंडा देखे के लिए नहीं मिलत रहे। हम तरसत रही कि कौन ऐसा एरिया में आ ही, कौन ऐसा गांव में हम शादी हो के आही जिस सरना माई के नहीं जाने ना। सरना माई से कहीं लापुंग से हम इनकर गांव के बीच में एक मुंडा होकर पत्थरगढ़ी रहे, हुआ लिखल रहे जय सरना। तो उके हमार भतीजी नहीं रहे, उ उके लिखल के देख के का कहत रहे, हमें तो चाची के हमरे इतरैला जय सरना छुआ पुता सभे अरना, इस टाइप से मत बोलत रहे। बोले ऐसा का जब सरना धर्म से तुम प्रचलित जानत नहीं रहे कि हम इनका धर्म क्या है। पहली बार हमें लापुंग प्रखंड में आए के अपन गांव में एक समूह बैठक से हम जागृति करी। महिला समूह कर बैठक करत रही बृहस्पतिवार कर दिन में। जितना भी हमारे ग्रुप कर दीदी मन रहे, वो दीदी मन के अपन घर में नहाए धोवाए के आवे के बोलत रही। सबसे पहले हम अपन गांव में अपन घर में आना आदि प्रार्थना करत रही, उकर बाद में अपन समूह कर लेखा जोखा करत रही। ऐसा करते करते पहली बार हम दूसरी साल में अपन घर में अपन नैहर से वो जे भी डोंबा पंचायत होएला, डोंबा पंचायत का जितना भी हमारे धर्म आस्था धर्म विश्वासी भाई बहन मन के बोला के अपन घर में झंडा गाड़ी करवा ली 2013 में। उकर बाद में हम 2014 में घर से निकल के सरना स्थल तक गेली और सरना स्थल में हम 2014 में झंडा स्थापना करवा ली। और लापुंग क्षेत्र का दक्षिणी छोर में सबसे पहला हम ही झंडा स्थापना अपन गांव में करवा रही। उत्तरी छोर में तो होत रहे, सरसा गांव बटे ऊपर आदमी, लेकिन दक्षिणी छोर में बिल्कुल है। और हम धीरे धीरे एक छोटा सा बहन, एक मुखिया अधिकारी मन से, बड़े दादा मन से मिलजुल के बैठ के हम इनका लापुंग प्रखंड में कभी सरहुल जुलूस नहीं मनाता है, सरहुल के भी नहीं जाना है, सरहुल जुलूस भी नहीं मनाता है। और हम इनका ये पंचायत का जो मुखिया है, हम इनका विश्वनाथ मुंडा, वह दादा मन से बैठ के एक दो मुखिया रहे, जो हम गुरु बाजपुर बटकर एक दीदी है, यहाँ मुखिया पद में है, वो मन से मिल बैठ के हमें संघर्ष कर ली, मीटिंग कर ली और सरहुल जुलूस हमरे 2015 से लापुंग प्रखंड में सरहुल जुलूस मनाए शुरू करी। तो आज मैं कभी ये चित्रंजन दादा कर समूह में या एक प्रोग्राम में कभी मैं शामिल नहीं हो रहा, लेकिन मैं यूट्यूब चैनल रोज देखत रहो। हमार नंबर के आदिवासी सत्य प्राकृतिक जो व्हाट्सएप ग्रुप चलेला हुआ, हमार नंबर के एक जहानाबाद के जो संजय मुंडा भाई है, वो जोड़ दे है और हम हर प्रोग्राम के देखिला। हम तो पहले से भी राजी पढ़ा प्रार्थना सभा हम अपन बंधन दिगा धर्म गुरु माननीय उके पूजनीय मानते आही। हमारे कमली दई, शीला दई और गुमला जिला कर चिंतामणि दई मन उहे मन के जानत रही और एक एक एखन हम इनकर धर्म अगुआ, धर्म प्रचारक निकलत है। तो सभी के धन्यवाद करते हुए मैं अपन लापुंग प्रखंड से अध्यक्ष के नाते जितना भी दूर से आवल, हर प्रखंड से, मुड़मा से या हर एक प्रखंड से आवल हमार धर्म अगुआ, धर्म विश्वासी भाई बहन मन के सब कोई के तहे दिल से